अरे का ये सखी, आजकल बहुत उदास रहेलू। तरांस के पापा कुछ कहलन है का हो? ना ये सखी सुना का सुनावा? टूटी गईल पिया के सामानवा हो, सामानवा हो, लाइव नैहर से बेला नवा। टूटी गईल पिया के सामानवा हो, लाइव नैहर से बेला नवा। टूटी गईल पिया के सामानवा हो, लाइव नैहर से बेला नवा। नैहर से बेला नवा हो, नैहर से बेला नवा। नैहर से बेला नवा हो, नैहर से बेला नवा। नैहर से बेला नवा हो, नैहर से बेला नवा। टूटी गईल पिया के सामानवा हो, लाइव नैहर से बेला नवा। टूटी गईल पिया के सामानवा हो, लाइव नैहर से बेला नवा। टूटी गईल पिया के सामानवा हो, लाइव नैहर से बेला नवा। का बताइए सखी, उदास रहले हमरे पिया जी हमसे। कैसे हो बतावा? ला सुना, बेला तरहनी हम रोटिया बैठ के। रोटिया बैठ के हो, रोटिया बैठ के। रोटिया बैठ के हो, रोटिया बैठ के। छूटी गईल हाथावा से गिर गईल टूट के। तेरे गायल टूट के हो, तेरे गायल टूट के। तेरे गायल टूट के हो, तेरे गायल टूट के। बेला तरहनी हम रोटिया बैठ के। छूटी गईल हाथावा से गिर गईल टूट के। रूसी गईल पियावा के मनावा हो, अरे मनावा हो, लाइव नैहर से बेला नवा। टूटी गईल पियावा के मनावा हो, लाइव नैहर से बेला नवा। टूटी गईल पियावा के मनावा हो, लाइव नैहर से बेला नवा। सुनत हो सखी? हाँ सखी सुनत है हो। और सुना, सुनावा? प्रेमी राज पंकज पिया गईले ऋषियाई। कैले रे से आई हो, कैले रे से आई हो, कैले रे से आई हो, कैले रे से आई। सोचा तानी कैसे उनके मनाई। उनके मनाई हो, उनके मनाई हो, उनके मनाई हो, उनके मनाई। प्रेमी राज पंकज पिया गईले ऋषियाई। सोचा तानी कैसे उनके मनाई। आफत में पड़ल बा परनावा हो, परनावा हो, लाइव नैहर से बेला नवा। आफत में पड़ल